ए रे सारी उम्र तेरे काम करया हो, ओए सारी उम्र तेरे काम करया, तन्ने फेर भी दया ना आई। ए रे आँख में पाणी रोवण लाग्या, मन्ने मत बेचे अन्यायी रे, मत बेचे अन्यायी। सारी उम्र और फिर भी दया ना आई रे। आँख में पाणी रोवण लाग्या, मन्ने मत बेचे अन्यायी हो, मत बेचे अन्यायी। सारी उम्र तेरे काम करया, तन्ने फेर भी दया ना आई। आँख में पाणी रोवण लाग्या, मन्ने मत बेचे अन्यायी। पहले आदमी थे जो लगतमार गऊ को रख्या करते, बूढ़ी होती, मर जाती तो ठाण में दाब्या करते कि पांच बछड़े मेरी माँ ने दिए, तू लगातार उनको हला के और बेचता रहा, मन्ने तेरे सारी उम्र कमा दिया। उन बातों को याद कर मेरी लंगड़ी माँ। महिपाल प्रेमी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। पहले नंबर पे वो बचपन की बातें याद दिलाता है कवि, क्या कहता है, क्या बताता है? ए लंगड़ी माता, ए लंगड़ी माता मेरी थी रे, लंगड़ी माता मेरी थी। ए जिसने मैं जाया था, मैं पाळ्या, तेरा कुणबा पाळ्या, तेरा अपना दूध पिलाया था। ए 1.5 साल की उम्र मेरी, मैं जब तन्ने धंधे लाया था। पांच भाई मेरे बेच के खा गया, कौन सा सुख पाया था रे? कौन सा सुख पाया था? मेरी बूढ़ी माता बेचण खातिर, ए बूढ़ी माता बेचण खातिर, तन्ने ली 200 की साई। और आँख में पाणी रोवण लाग्या, मत बेचे अन्यायी हो, मत बेचे अन्यायी। सारी उम्र तेरे काम करे, और फिर भी दया ना आई। आँख में पाणी रोवण लाग्या, मत बेचे अन्यायी हो, मत बेचे अन्यायी। ओ हो हो। ओ हो हो। ए मालिक, उस दिन को याद कर जिस दिन तन्ने मेरी लंगड़ी माँ को बेच्या था। 200 रुपए में तन्ने उसको बेच दिया। और जब उसको कसाई लेगे, जब मन्ने वा चाटे थी, गौ माता जब बछड़े को चाटती है, जननी माता अपने बच्चे को दूध ही पिलाती है, लोरी दे के सुलाती है, एक सा प्यार होता है। वो तेरे घर से जाना नहीं चाहवे थी, जबरदस्ती हुई। क्या कहा? लगी। ओ लंगड़ी माता रोवण लगी। वा मेरे लाड करे थी, मन्ने छोड़ के चाल पड़ी। और नैना नीर भरे थी। डंडी लेके पाछे हो लिया। तेरे ते घणी डरे थी। मन्ने बचा लो, मन्ने बचा लो। चौगरदे ध्यान धरे थी रे, चौगरदे ध्यान धरे थी। मैं ते मामा कह के बिलखण लग गया। मामा कह के मैं बिलखण लग गया। तब ले गया पकड़ कसाई। आँख में पानी रोवण लग गया। मत बेचे अन्याय हो, मत बेचे अन्याय हो। सारी उम्र तेरे काम करया, तन्ने फिर भी ले ना आए। आँख में पानी रोवण लग गया। मत बेचे अन्याय हो, मत बेचे अन्याय। आसमान वाले जमीन पे उतर के देख, ओ आसमान वाले, होती है क्या जुदाई, होती है क्या जुदाई, तू भी बिछड़ के देख, ओ आसमान वाले जमीन पे उतर के देख, ओ आसमान वाले जमीन पे उतर के देख। आज मैं बूढ़ा हो चुका। कदे जवानी थी जब तेरी टटकारी घाट होती, जित ओड़ तने मुंह कर दिया ने, सर्दी में गर्मी में मैं चलता रहा। आज मेरे पोरस थक चुके हैं। मेरी एक ख्वाहिश है कि तेरे ठाण में अपने सांस पूरे करूं, मेरे हाड्डां की बिरान माटी ना करे। और एक टोकरी न्यार का खर्च है। देख, मन्ने तेरे सारी उम्र कमा दिया। क्या कहा तीसरे नंबर पे? मैं बूढ़ा हो गया, बूढ़ा हो गया, चल नहीं सकता। मैं बूढ़ा हो गया, चल नहीं सकता। मेरी डग डग डोले काया, मन्ने बेच के ढूंढ भरेगा। तेरे कत्ती रहम ना पाया। मैं दम तोड़ूंगा तेरे ठाण में। तेरे कर दिया मन का चाहा। एक टोकरी न्यार तू के दिया, मन्ने सारी उम्र कमाया रे, सारी उम्र कमाया। ओ बूढ़े बैल की सेवा करी ना। मन्ने बूढ़े बैल की सेवा करी ना। न्यू देंगे लोग बुराई। और आँख में पानी रोवण लग गया। मत बेचे अन्याय रे, मत बेचे अन्याय। सारी उम्र तेरा काम करया, फिर भी तेरा ना आई। आँख में पानी रोवण लग गया। मत बेचे अन्याय रे, मत बेचे अन्याय। ओ हो हो। ओ हो हो। ये बलवंत सिंह मैनेजर साहब 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। जब उस मालिक ने देखा कि बैल उठ्या नहीं, आंखों से आंसू गिरे थे, उसके जवानी के दिन याद आ गए उस मालिक के। नाड़ की कौली भर ली के भाई भी नहीं जाण दूंगा, भूल हो रही थी मेरे ते। क्या कहा चौथे नंबर पे, क्या बता? ओए, इतना देख के, इतना देख के जमींदार ने, इतना देख के जमींदार लाग्या, मारी चोट भीतरली। राम कुमार।